हद होगी भाई, अब तक चाय नहीं आई। बहू, अरे बहू, सुबह ते अब तक पांच चार चाय कुल पी, और बुड्ढों का सार तो चाय हो और क्या हो, या बहू सुनती ही नहीं। बहू, अरे बहू। हाँ जी पिताजी। अरे चाय नहीं लाई अब तक? लाई पिताजी। अरे बहू, सारे काम छोड़ दे, पहले एक कप चाय ला दे। सुनती ना। ला रही हूँ, अभी तो पी थी आपने एक घंटा पहले चाय। काम भी नहीं करने देते, जब देखो चाय, चाय, चाय। बस, किल्ले बैठे रहो यहाँ। तू तो मुझे छोड़ के ऊपर चली गई, मेरी यहाँ दुर्गति हो रही। एक कप चाय को कई कई घंटे लो इंतजार करनी पड़े। जिंदगी खराब कर रखी मेरी। अभी तो चाय के लिए हल्ले मचा रहे हैं, फिर रोटी के लिए मचाएंगे। लो पिताजी चाय। बहुत देर लगा दी, तुझे पता है मैं चाय बिना बेचैन हो जाऊं। पिताजी, सुबह से पांचवी चाय है तुम्हारी, मैं काम कर रही थी। अब तम्हें मेरी चाय भी दुखण लगी के? अगर तेरी माँ होती ना, इस टाइम लो 10-12 चाय दे देती मुझे अब लो। दुख की बात ना पिताजी, घर में कितने काम होवे हैं और मैं पूरे दिन केली लगी रहूं। काम? काम को क्या मना कर रहा? काम शाम को कर लिए। और तुझे कौन सा दफ्तर में जाना? फिर भी पिताजी, काम तो करना ही पड़े है और मैं केली ही तो इस घर में, और कौन मेरा हाथ बटावे काम में? तेरी सास सारा काम केली करे थी, खेत का वा करे थी, घर का वा करे थी, डांगर ढोर का वा करे थी, और तू न्यू कह री मैं केली हूँ। तो पिताजी, काम को कौन सा मैं मना कर रही हूँ? एक टाइम पे एक ही काम होवे है। मैं बर्तन मांज रही थी और तम चाय के लिए खड़द उतार रहे थे। देख बेटा, मुंह तो बनावे ना, अगर मेरी चाय तै कोई परेशानी नहीं हो तो मैं बाहर जाके पी लूंगा। मुंह तो बना नहीं रही पिताजी, पर आपको तो गलत ही लगे है। भाभी, मेरी बुक कहाँ रखी हुई है? जा देख क्या कह रही वा, जोर पड़ जा काम करने पे भी। हाँ जी। भाभी, मेरी बुक कहाँ रखी हुई है? अंदर ही रखी होगी ना। तो ढूंढ के दो। हद करती हो दीदी आप, अब किताब भी मैं ही ढूंढ के दूं, आप खुद नहीं ढूंढ सकती हो? हद कर रही हो भाभी, आपने ही रखी थी और मुझे नहीं पता? ला के दो, मैं लेट हो रही हूँ। ला रही हूँ। जल्दी लाओ भाभी। ये लो। और मेरा फोन? एक काम करती हो, एक नहीं करती। पता नहीं, जितना बताओ उतना ही करती है। ये लो दीदी। ठीक है, अब मुझे क्या देख रही हो? जाओ, मैं जा रही हूँ। अरे कहाँ गई? मुझे रोटी दे दे घाल के, मुझे खेत जाना। रोटी तो नहीं बनी अभी। रोटी बनाई नहीं तन्ने इब लो? बस 5 मिनट में लाई बना के। अरे यार, तू न्यू तो देख, मैंने खेतों में पानी चला रखा। अजी कह तो रही हूँ, 5 मिनट में बना रही हूँ। कैसी पागलों वाली बात करी है, 5 मिनट में रोटी बनती होगी? पागलों वाली कहाँ बात कर रही हूँ मैं? पिताजी से फुर्सत मिले जब ही तो रोटी बनाऊंगी। हर 5-5 मिनट में तो उन्हें चाय चाहिए। बताओ क्या करूँ मैं? अरे तू मेरा दिमाग तो खराब करे ना, तू पहले जाकर रोटी बना ले, खेतों में देर हो रही मुझे, चल जा। घूर तो ऐसे रहे हो जैसे मैं सुबह से ठाली बैठी हूँ। पांच बार तो तुम्हारे पिताजी के लिए चाय बना दी। ठीक है, ठीक है, ज्यादा भाषण मत दे, जाकर रोटी बना ले जा। बना रही हूँ, दिमाग खराब करके रख दिया सुबह सुबह। हे भगवान, मेरा तो दिमाग ही खराब हो रहा है। पूरे दिन तो इनकी हाजिरी पुगाती रहती हूँ, फिर भी ये लोग मेरे को चिक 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 करते रहते हैं। मुझे तो समझ ही नहीं आ रहा मैं करूँ क्या। ए लाली, बैठ यहाँ। हाँ। तेरी पढ़ाई कैसी चल रही? ठीक चल रही पापा। ठीक चल रही? हाँ। सारा दिन तो तू फोन में मंडी रहे। धर दिया फोन। और कुछ? रामू की लौंडिया देख ले, हर साल फर्स्ट आ रही क्लास में। एक तू है, सेकंड आवे तेरी। पापा, वो तो मजे लेवे है बस नुए। हाँ, फर्स्ट आ रही वो। कहीं ना आती फर्स्ट, मुझे पता है कैसे आवे है। पूरे दिन स्कूल में और कॉलेज में नू चीटिंग करे थी वो, मैं ना किया करती। अरे कुछ भी करती हो, अपने बाप का नाम उनने रोशन कर रखा। अरे एक तू हर साल सेकंड, थर्ड, सेकंड, थर्ड। अरे कुछ सीख ले। अरे पापा, कैसी बात कर रहे हैं? कोई ढंग की बात करनी है तो कर लो, नहीं तो फिर मैं जाऊं। ढंग की बात कर ले। एक बार तेरी भाभी ऐसी आ रही, उनने नाक में दम कर रखा। अरे हाँ पापा, भाभी की तो पूछे ही मत। ना तो मेरे कपड़े धोती, ना मेरे कपड़े प्रेस करती, और यहाँ तक कि पापा मेरी बुक भी इधर उधर धर देवे। मैं भी बहुत दुखी हो रही हूँ भाभी से। ऐसा क्या करूँ कि ये भाभी भाग जाए हमारे घर से? बस, अरे मैं चाय को कह दूँ तो माथा ठिणक के ऐसा पड़े, बस मुझे इतनी शर्म महसूस हो। अब नू तो बता, तेरी माँ तो है नहीं, वो तो मुझे छोड़ के चली गई। एक मुझे चाय का तो सहारा, जब भी चाय को कह दूंगा, ऐसा करेगी मुंह को जैसा मन्ने 10-20 लाख रुपए मांग लियो। पापा, यो बात तो जमे ही तू ठीक कहवे, इतना बड़ा थोबड़ा बना के बैठ जावे और नू करेगी, ऐसे करे मुंह गैली। और पापा, पता उसकी एक बात बताऊं? क्या? भाई नू कहवे ना रोटी बना दे, तो किचन में जाके पागलों की ढाल बड़बड़ बड़बड़ करे। पता नहीं क्या बतलावे अपने आप ही। अरे कल मन्ने देखी उसे, चाय दे रही थी और थोड़ी सी चाय रहगी। उसे ही चार बार गरम करके पानी गेर के उसे दे दी। कल मेरी इतनी हालत खराब हुई, बा कह नू नहीं सकता, बा क्या करे, मजबूर में पीनी पड़े। सारा सामान म्हारा है, अरे बना के ही तो देवे वा। जब भी ऐसा सोचे जैसे अपने घर तै लाई हो। यो ही कह रही थी पापा मैं, बहुत कंजूस है यो। नू सोचे कि इसकी खसम की कमाई खा रहे हम, नू नहीं देखती कि यो घर दे रखा हमने, इसते अपना भाई दे रखा। फिर भी पापा, एक बात बताऊं, वो ताऊ जी है ना, अरे बीरपाल। अच्छा, अच्छा। उसकी जो बहू आ रही है ना छोरे की, हाँ। एक नंबर की है। जब मैं जाऊं तो नू कहेगी, "दीदी नमस्ते", राम राम भी करे, नमस्ते भी कहवे गैल। और उसके बाद इतनी बढ़िया चाय बना के लावे और नू कहेगी, गैल में बिस्किट भी देवे। नू कहे, "दीदी चाय पी लो, बिस्किट खा लो।" या बात तो तू सही कह रही है। और एक म्हारी देख लो, कोई आ जाए तो इतना बड़ा मुंह बनावे। सही कह रही। पापा, तेरे से बात करन के चक्कर में तो मैं लेट होगी। मैं जा रही हूँ अपने कॉलेज, फिर आके बात करूंगी। ठीक है। पिताजी। आ लिया भाई। आ गया। रोटी खा ली? अरे के रोटी खा ली? अरे दिमाग खराब कर रखा तेरी लुगाई ने। सुक्की रोटी पकड़ा दे, मेरे तो घुटनों में भी दर्द रहने लगा। नू नी एक चम्मच घी गेर दे। के करोगे पिताजी इतना घी खा के? थारे में पहले इतनी चर्बी भतेरी हो रही। अरे पहले तो खाया पिया काम आ रहा, जो घोड़े की ढाल अब भी भागूं मैं। पिताजी, वो टाइम और था जो तुम खाया करो थे, अब तो तुम्हें बुढ़ापा आ रहा। अब कहाँ की तैयारी कर रहा तू जाने की? खेत में जाऊं, और कहाँ जाता? लेट हो गया खाने के चक्कर में। अरे, इस हुलिये में के पैर के जा रहा तू खेत में? और क्या पैर के जाऊं मैं? अरे, कहीं आने जाने लाग भी छोड़ दे कपड़े, वे पैर जा लोअर और फिर क्या होगा, उनको बापू दुआ दे। ए पिताजी, वे आले पड़े मशीन में। तुझे तो भागना चाहिए, सोच रहा उनको फेर नवे दुआ देगा। अरे खेत में के लेण जा रहा तू? खाद तो गिरा नहीं, अब के लेण जा खेत में? ईख में पानी चला रखा, उसे देख के आऊं जाके, कदी किसी और के में चला जाओ। अरे हाँ, खाद भी तो आणा, जाके खाद लिया, बैठा बकवास करूँ जाके तू तो यहाँ। ए पिताजी, मेरे बस की ना खाद वाद लाना, जाके तम लियाइयो। अरे कुछ काम हिल्ला भी करा कर, मेरी उम्र तो देख ले कर। अब मेरे तो बस की ना, वहां पानी चल रहा, मैं तो उसे देख के आऊं जाके पहले। अरे थोड़ी देर बाद देखिए पानी को, जा खाद लिया जाके। अब सारे घर के काम मैं ही करूं, तुम भी कुछ कर ले करो, पूरा दिन तो तुम ठल्ली पड़े रहो यहाँ। एक बात तो बता, घर का भी और खेत का भी सारी उम्र मैं ही करूँ जाऊंगा के? कुछ तो शर्मा ले कर तू, अब उम्र तो देख ले मेरी क्या हो रही। मेरी बात सुन लो पिताजी, अगर फसल खराब होगी ना तो मुझे मत कहियो बिल्कुल भी। तू एक काम कर, नीचे मोटरसाइकिल खड़ी है और जाके खाद लिया। मेरी बात सुनो पिताजी, अगर वहाँ खेत में पानी टूट गया तो कौन जिम्मेदार होगा? तुम वहाँ चले जाओ, मैं जाके खाद ले आऊंगा। मेरे बस की ना खेत वेत में जाना, अपने काम अपना आप देखो। पिताजी, अगर हम करेंगे ना तो फिर तुम बाद में कहोगे। तो मन्ने के कह दी? वो ईख बुआया था तुमने सुक्के में। हाँ तो क्या हो गया? अरे रामपाल ने ईख बुआया था सुक्के में, तो मन्ने भी कह दी था मैं। वो सारा ईख खराब हो गया, खाद ला के दे दो, उसमें गेर दूंगा, वो सारा सही हो जाएगा। अरे मेरे बस की ना, तो तुम यहाँ पड़े रहो, वो सारा ही खराब हो जाएगा ना, हो जान दो, मेरे भी बस की नहीं, ना मैं जा रहा, ठीक है? मैं तो ईख में जा रहा हूँ पानी चलान, पानी चला कर आ जाऊंगा। कुछ ही कर मेरी तरफ से, पूरी जिंदगी होगी करतो करतो, मैं ना करूँ अब जो कुछ भी। क्या हो गया इसमें? बस पता नहीं इसमें भी क्या आग लगा रखी, स्टार्ट ही ना हो रही है अभी। अरे सुने क्या? आइए एक बार। हाँ, बोलो। मुझे नू बता, इस स्कूटी में क्या आग लगा रखी, स्टार्ट ना हो रही है। स्टार्ट नहीं हो रही, मुझे क्या पता। कौन लेके गया इसे? वो ले गया था धर्मपाल का लौंडा। मुझे एक बात बता, तू मेरी चीज दूसरों को क्यों दे? अपने पिताजी से पूछो जाके, वे यहाँ हुंगारे भरे हैं, मैं नहीं करती ऐसा काम। मैं ना करती। देखिए बता, तेल भी नहीं छोड़ रहा इसमें, शीशा और तोड़ दिया इसका, देखिए। तो मेरे से क्यों कह रहे हो तुम? जाके उसे कहो, मेरे पे चढ़ गई राशन पानी लेके। तो तू भी तो मना कर सके थी। मेरे को इतनी अथॉरिटी नहीं है तुम्हारे घर में कि मैं कुछ बोल लूं, तुम्हारा बाप बैठा है जब तक। आई बात समझ में? देख लो, मैं जा रही हूँ, काम कर रही हूँ अपना। बता, चली गई कह के? एक हमारा पिताजी पता नहीं किसी को कुछ चीज दे दे। यार, खाद कहीं मैं लाऊं? अब खेत में भी जाना, अब पैदल ही जाना पड़ेगा मुझे तो। और सुन, पैदल जा रहा मैं खेत में, या खड़ी यहीं, दे दिए। बहू। जी पिताजी। इस कुर्ते को धो दे। पिताजी, पहले मैं पानी ले आती हूँ नीचे जाके, फिर कुर्ता धो दूंगी। बेटा, यो काम जरूरी नहीं है, यो काम जरूरी है पहले। पिताजी, जरूरी तो नहीं है, लेकिन फिर आप थोड़ी देर में कहोगे कि बहू चाय बना दे, तो चाय के लिए पानी भी तो जरूरी है पिताजी। हाँ? चाय में पानी गेरे? मैं भी तो कहूँ, इसका स्वाद क्यों नहीं आता? तेरी सास प्योर दूध की चाय बना करे थी और ऊपर तै मलाई और गेरे थी, इतना टेस्ट आवे था चाय में, बस बूझे ना। पिताजी, चाय तो मैं भी दूध की बनाती हूँ, लेकिन उसमें थोड़ा सा पानी डाल देती हूँ। मैं भी तो कहूँ, कमजोर क्यों रहा? एक बात सुन ले, मेरी चाय प्योर दूध की बना कर। और सुन, पहले ऐसे कुर्ते को धो दे। पिताजी, जब मैं सारे कपड़े धोऊंगी तो इसे भी धो दूंगी। अरे मुझे कहीं जाना, एक बार तेरी समझ में आता के? चल ऐसे धो। ठीक है पिताजी। भाभी, आपने मेरे कपड़ों पे प्रेस कर दिया क्या? मुझे भी कॉलेज जाना है। दीदी, आज मैंने प्रेस नहीं करी, आज आप खुद ही प्रेस कर लो। क्या? कपड़ों पे प्रेस मैं कर लूं? भाभी, कैसी बात कर रही हो? मुझे क्या प्रेस करनी आती है? दीदी, मैं बहुत परेशान हो गई हूँ। एक तो पिताजी का कुर्ता भी धोना है और पानी भी लाना है नीचे से जाके पीने का। भाभी, मुझे कॉलेज जाना है और आज मेरे कॉलेज में फंक्शन है। क्या करेंगे पिताजी ये कुर्ता धुलवा के? दीदी, मुझे नहीं पता पिताजी कहाँ जाएंगे, मुझे तो बस कुर्ता धोने के लिए उन्होंने बोला था। भाभी, सारे काम छोड़ो और मेरे कपड़ों पे प्रेस करो। चलो, पिताजी को मैं खुद ही देख लूंगी। ठीक है दीदी। पूरा दिन लगे लगे हो जाए इस घर में। आज तो इतनी थक रही हूँ कि पैरों में भी इतना दर्द हो रहा, बहुत ज्यादा। आराम तो है ही नहीं इस घर में मेरे लिए। अरे जा, एक गिलास पानी ला के दिए। पानी? हाँ, पानी। क्यों, क्या हुआ? पानी नहीं है घर में। अरे पानी मांगा, अमृत नी। हाँ हाँ, जब मैं तुमसे कह रही थी पानी की बाल्टी ले आओ, तुम लाए थे? अभी पानी भी नहीं लाई तू? बस तुमने तो कमाल कर दिया, हद होगी भाई। चला तो तुमने रखी है मुझे, रेल बना रखी है मेरी, धरती पे पां टिकण ना दे रहे कतई भी। अरे काम नहीं करेगी तो बेड पे पड़ी रहेगी पूरा दिन? काम ही करूँ पूरे दिन, थोड़ा बहुत काम तुम भी कर लिया करो, तुम भी काम में हाथ बटा दिया करो। कोई तो कहेगा पानी ला के दे, हैं, कोई कहेगा मेरा कुर्ता धो दे, कोई कहेगा मेरे कपड़ों पे प्रेस कर दे। मैं इंसान हूँ, मशीन नहीं हूँ। अरे तो मैं कौन सा ठाली बैठा हूँ? मैं भी तो अभी खेत में से आया काम करके, मैं कौन सा वहाँ ठाली बैठा था? हाँ तो खेत पे से आयो, खेत पे से आते हुए रास्ते में घेर भी तो पड़ा है, वहां से पानी ना ला सकते थे एक बाल्टी? अरे तो इब लुगाइयों के काम भी मैं करूँगा के? तू नहीं कर सकती? तू क्या सोच रही, मैं तेरा गुलाम हूँ? एक बात ध्यान राखिए, मुझे मेरा काम पूरा चाहिए। मुझे नहीं पता कैसे करेगी तू। अरे मैं कब कह रही हूँ कि तुम मेरे गुलाम बनो? मैं भी तो घर में अकेली लगी रहूं। क्या थारा फर्ज नहीं है कि थोड़ा बहुत मेरे काम में हाथ बटा दो? अरे महारानी, एक गिलास पानी मांगा था, तन्ने तो बवाल ही कर दिया बिल्कुल। अजी तुमने तो एक गिलास पानी मांगा, और वे बाप बेटी दोनों मुझे अपनी उंगलियों पे नचावें पूरे दिन। तुम्हें क्या पता मेरे पे क्या क्या बीतता है। अरे तेरे पे कुछ ना बीतती है, ये तो सारे तेरे काम ना करने के बहाने हैं। अब कदी काम करना पड़ जा, ठीक है? अरे एक बात सुन, इस घर में रहेगी ना तो काम तुझे करना पड़ेगा। तो मैं कौन सा मना कर रही हूँ काम करने को? मुझे तो कोई कुछ समझता ही नहीं है, जो भी आता है मुझ पे हुक्म चलाता रहता है। हे भगवान, मैं क्या करूं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आता, मैं अपना दुख किससे कहूं? ए बहू, उरै आ। हाँ पिताजी। अरे कहाँ जा रही थी? तेरी बाट देखते देखते 2 घंटे हो लिए। चाय कद को बनाओगी? बाट देखते देखते टाइम हो लिया। पिताजी, मैं मंदिर गई थी, आज मेरा व्रत है ना, इसलिए। मैं अभी बना देती हूँ चाय आपके लिए। फिर मंदिर जा रही, इतना टाइम लगे मंदिर में? 4 बजे की जा रही तू, अब 7 बज रहे। पिताजी, आपको पता है मंदिर कितनी दूर है? मैं पैदल गई थी। मैंने उनसे भी बोला था मुझे बाइक से छोड़ दो, लेकिन उन्होंने मना कर दिया। अरे तम तो सारे के सारे ऐसे के ऐसे ही हो, ऐसी तो तू और ऐसा ही वो। तड़के तै यो टाइम आ लिया, कोई चाय देने को तैयार नहीं होता। अरे चाय के सहारे तो जीऊं मैं। पिताजी, मैं अभी बना देती हूँ आपके लिए चाय। भाभी, बहुत जोर की भूख लग रही है, मेरी खातर रोटी भी घाल लियो। दीदी, रोटी तो मैंने बना के रख रखी है, आप खुद लेके खा लो। तुम्हें पता है ना भाभी कि मैं रोटी खुद से घाल के नहीं खा सकती। तो दीदी, आज तो मेरी तबीयत खराब है और रोटी मैंने बना के रख रखी है, आप खा लो डाल के। भाभी, जब तुम्हें ये पता है कि तुम्हारी तबीयत खराब है, तो जरूरी है क्या व्रत रखना? और के, सही कह रही है या, तमें तो काम से बचने के बहाने चाहिए। अरे दुनिया बरती नहीं रहती के? देखिए, यो के ड्रामा है, जब व्रत रहा नहीं जाता, क्यों रहवे? देख इसका क्या हो गया। मैं ना देखती पिताजी, इसके कुछ ना हो रहा, ये तो बस ऐसे ही बहाने मार रही है। अरे बहाने ना मार रही, देख ले कुछ ना खाया इनने। जा पानी मार दे इसके मुंह पे, जा ठा के ल्या। भाभी, भाभी, उठ जा। ये ड्रामे छोड़, अरे एक काम कर, इन्हें बर्तनों को उठा और एक कप चाय बना ला। और हाँ भाभी, मेरी खातर रोटी भी घाल दियो जा, भूख लग रही। तू पहले रहा कर इसकी जान को। बापू, तू भी तो पूरे दिन चाय चाय मांगता रहे है। अरे चाय के सहारे तो रह जाऊं मैं। लड़ मत बापू, बैठ जा, चाय पियो, मैं रोटी एक काम अपना आप नहीं कर सकती। बताओ भाई, महारानी कैसा सो रही? ओए, सुना के? खड़ी होइए, मेरा पानी घाल दे नहाने का, नहाना मुझे। अजी, आज मेरी तबीयत खराब हो रही है, आप खुद ही डाल लो पानी। मन्ने तुझे पहले ही कही थी, अक बरती ना रहवे। जिब तेरे बस की बरती रहना नहीं है, तो तू बरती क्यों रहवे? समझ में नहीं आती तेरे, पर म्हारी तो माननी नहीं तुझे। अजी बस की के ना, एक ही तो बरत रखा था मैंने। थारा तो इतना भी सहारा नहीं है कि एक गिलास पानी खुद लेके पी लो, वो भी तुम्हें मेरे से ही चाहिए। अरे मुझे पता था तेरे बस की नहीं है बरती रहना, पर मन्ने कहा तुम्हारी और रह ले बरती। अजी, इसमें बरत की बात कहाँ से आ गई? तुम एक काम करो, मुझे डॉक्टर के दिखा लाओ। आज मेरी तबीयत कुछ ज्यादा ही खराब है, मेरे से उठा भी नहीं जा रहा, नहीं तो मैं कहाँ खाट में लेटूं, तमें पता नहीं के। अरे मुझे सब पता, ये सारे तेरे बहाने काम ना करने के, ठीक है? तुझे पाणी घालना हो तो घाल दे। और रही बात डॉक्टर के जाने की, मेरे पास में बिल्कुल भी टेम नहीं है, ना मैं जाऊं, ठीक है? और एक काम कर, हरे पत्ते की गोली रखी, वो ले ले, आराम लग जाएगा। अजी, मैं वो ही गोली ले रही हूँ 4-5 दिन से, मुझे आराम नहीं लग रहा। जब ही तो मैं कह रही हूँ तुमसे, आज मुझे डॉक्टर के दिखा लो, कहीं ज्यादा तबीयत खराब होगी तो दिक्कत आ जाएगी। अरे तू ज्यादा बहाने तो बना मत ना, चल के पाणी घाल दे, चल तावली खड़ी हो। अजी, मैंने तुम्हें कह तो दी, मेरी तबीयत ठीक नहीं है, जाके खुद ड्राम में से पानी काढ़ लो, मेरे से चला ना जा रहा। अरे हम अपने आप ले लेंगे। भगवान, तबीयत खराब में भी आराम नहीं है इस घर में तो। हाँ ठीक है बहन, मैं आ रही हूँ। ठीक है, मैं जल्दी आ रही हूँ। चल रख फोन, बाय। भाभी, आप मेरी रोटी डाल दो, मुझे कहीं जाना है। दीदी, मुझे डॉक्टर के दिखा लाओ, मेरी बहुत ज्यादा तबीयत खराब है। भाभी, मेरे पास इतना टाइम नहीं है कि मैं आपको लेके डॉक्टर के पास जाऊं, मुझे फंक्शन में जाना है। दीदी, क्या आपका फंक्शन मेरे से ज्यादा जरूरी है? हाँ भाभी, आपसे ज्यादा जरूरी है। बस आपको भाई दिखा लाएगा, मेरे पास इतना टाइम नहीं है, आप जाओ यहाँ से। दीदी, आप समझो, मेरी तबीयत बहुत ज्यादा खराब है। तो मैं क्या करूं? दीदी, दिखा लाओ ना। मैंने आपके भैया से भी कही थी, वो भी नहीं सुन रहे और आप भी नहीं सुन रही, तो कौन लेके जाएगा मुझे डॉक्टर के? मुझे नहीं पता, अगर आपको रोटी घालनी हो तो घाल दो, और नहीं तो मैं तो ऐसे ही जा रही हूँ। दीदी, मैं नहीं दे पाऊंगी घाल के, आप खुद ही डाल के खा लो। तो टाल कर दो ना कि मैं नहीं घाल के देती, खुद ही घाल के खा ले। हाँ? इस घर में तो कोई काम को देखता ही ना। तड़के तै बैठा, नू नहीं कोई एक कप चाय दे दे। बहू, अरे बहू। जी पिताजी। बेटा, एक कप चाय ला दे। पिताजी, मेरी तबीयत बहुत खराब है, आप चाहो तो डॉक्टर को घर बुला लो या फिर मुझे ही डॉक्टर के लेके चलो। मेरे धोरै इतना टाइम ना है, भीतर दवाई रखी, उसे ले ले, ठीक हो जाएगी। पिताजी, मैंने सारी दवाई खा ली, पर मुझे आराम नहीं लग रहा। पिताजी, इस बार तो बहुत ज्यादा तबीयत खराब लग रही है मुझे अपनी। अरे, 100-200 रुपए तो डॉक्टर को दुआओगी, पहले घर में इतना खर्चा और लगा। पिताजी, अब तो आपको 200-400 रुपए दिख रहे हैं, लेकिन अगर मैं मर गई ना, फिर बैठ कर रो लेना खर्चे को। अरे, कहीं ना मर रही तू, लुगाइयों के तो ये ड्रामे हो, मर रही है। जा, एक कप चाय बना ले। अरे, आगे चल के चाय बना ले, जा। मर मरे आ रहे ना। सुबह से शाम हो गई, कोई मुझे ये पूछने नहीं आया कि तुझे कुछ खाना है कि नहीं खाना। सबके काम करती थी, तब भी किसी ने ये नहीं पूछा कि भाभी तुम बीमार हो, ये बहू तो बीमार है। अरे, किसी से क्या ही उम्मीद करूं मैं, मेरा खुद का आदमी नहीं मुझे पूछता। दवाई खाते खाते भी मुझे आराम नहीं पड़ रहा। क्या करूं भगवान, मैं कुछ समझ नहीं आ रहा। यहाँ से निकलना भी मेरा मुश्किल हो रहा है। क्या करूं? ऐसा करती हूँ, अपने भाई को ही फोन कर लेती हूँ, उसे ही बता देती हूँ मैं। हेलो, हाँ भैया, भैया नमस्ते। कुछ नहीं भैया, भैया मेरी तबीयत बहुत खराब है और ये लोग मुझे दवाई भी नहीं दिला के ला रहे हैं। मैं क्या करूं भैया, मेरी कुछ समझ में नहीं आ रहा। भैया बस आप आ जाओ एक बार, क्योंकि आप आ जाओगे ना तो मुझे डॉक्टर के दिखा देना। भैया ये लोग बहुत खराब हैं, बस पूरे दिन मुझसे काम ही काम कराते रहते हैं। मेरी 4-5 दिन से तबीयत खराब है भैया। और मैं गोली खा खा के काम कर रही हूँ, लेकिन आज मुझसे बिल्कुल नहीं उठा जा रहा भैया। भैया जल्दी आ जाना बस आप, अब मुझे यहाँ पे एक एक भारी हो रही है मिनट। ठीक है भैया। हे भगवान, बस मेरा भाई आ जाए और मैं चली जाऊं। अरे क्या करण लग रही तू यो? और बाहर तेरा भाई के लेण आया? वो लेण आया मुझे। क्यों, कहाँ जा रही तू? मैं अपने घर जा रही हूँ। क्यों? मेरी तबीयत ठीक नहीं है। यू घर ना आके तेरा? जागी घरों। घर तो है, लेकिन यहाँ देखभाल करने वाला कोई है? अरे, यहाँ तो मुझे कोई डॉक्टर के पास भी नहीं ले जाता। कम से कम मैं अपने घर जाके अपने भाई के साथ डॉक्टर के तो चली जाऊंगी, वो तो मुझे दिखा देगा। अरे, इतनी भी तबीयत खराब ना हो रही तेरी, जो तुझे बेर बेर डॉक्टर के ठाऊं फिरे। हद कर रही यार। हद वाली क्या बात है? जिस पे बीतती है ना, उसे ही पता चलता है। तुम लोगों को काम करके दे दूं तो सब ठीक है, नहीं करूं तो मैं बुरी हूँ। अरे, जिस पे बीतती है ना, उसे ही पता चलता है दुख क्या चीज होती है। तुम तो बात ही बना दोगे यहाँ पे बैठ के। मतलब तू जागी, जाए बिना मानने की नहीं। हाँ। और तू चली जागी, यहाँ काम कौन करेगा? तुम्हें तो काम की पड़ रही है बस, नू ना कि इसे एक बार डॉक्टर के दिखा दूं। मैं तो अपने भाई के साथ जा रही हूँ। मतलब तू मानने की नहीं, जाएगी तो ठीक है, चली जा। तू क्या सोच रही, तेरे बिना मेरा घर नहीं चलने का? अरे मर्द है मर्द, ठीक है। और यू रहा रास्ता, चल सरक। जा रही हूँ। बताओ जी, या नू सोच रही, इसके बिना घर नहीं चलने का मेरा। भाई, तू तो खामखा परेशान हो रहा, दवाई यहीं दुआ देगी इसे। पिताजी, मैं तो जाऊंगी। ले जा भाई, जब इसकी मर्जी है तो। ए, काम की मारी हांडती फिरे, काम करना बस की ना इसके। अरे या के सोच रही, इसके बिना काम ना चलने का। ले जाओ जी। ना जी, ऐसी बात ना, जब ठीक हो जाएगी, जब आ जाएगी। ना जी ना, ऐसी बात ना, ले जाओ तम। अच्छा जी, हम चल रहे, राम राम। राम राम, ठीक है। तेरी बाण है और कत लौंडी ना किसी का। बाण भाई नू सोच रहे, अक हम इनके हाथ पैर जोड़ते फिरेंगे, अक रुक जाओ, जाओ ना, इनके बिना हमारा काम नहीं चलने का। फिरेगी 2 दिन में फोन करती अपने आप। अरे कितने दिन रखेगा अपनी बाण को? 2 दिन में तारण नजर आ जाएगा उसे, हम बता देंगे। इनका भी हुमार निकल जाएगा, ले जान दो अपनी बाण को, मैं भी देख लूं कितने दिन रखेगा, और मैं ना जाऊं लेण इसे। अरे भाई तू एक काम कर, जा एक कप चाय लिया बना के। तुम भी कैसे बात कर रहे पिताजी, मेरे पे के चा बनानी आवे? ए, तू जा, चाय बना ला, इस पर ना आती। पिताजी, दिमाग उमाग ठीक है या नहीं है थारा? मेरे पे के चाय बनानी आवे? मैं ना बनाती। ले आवे, ना इस पे चाय बनानी आती, ना इस पे आती। मुझे बनानी पड़ेगी के? अरे आराम से चुपचाप बैठे, टाइम तो देख लो के हो रहा, कुछ जाके बना लो। ये सुनी ना तू जाके कह रहे पिताजी, जा भी। मुझे तो सारी सुन रही, मैं ना बनाने की कुछ भी, जाके थम ही बना लो। मैं तो कैंटीन से खाई आई थी कॉलेज में। हैं? भाई या तो खा आई, एक काम कर, तू ही बना ले, दो रोटी अपनी गेर लिए और दो रोटी मेरी भी गेर ले। बस, मैं तो अपनी अपनी बनाऊंगा, कदी फिर बाद में कहे मेरी भी बना दे। मैं तो खा के आई भाई, मुझे तो बस एक गिलास दूध दे दियो गरम करके। अरे सब्जी है के कहीं की? मुझे ना पता, मैं तो पहले रोटी बनाऊं जाके। चल चटनी मैं मांग लम्मा पड़ोसियों के ते। ठीक। कपड़े धो दिए थे भाई? पिताजी, मैंने तो खुद ही पुराने कपड़े बेड में से निकाल के पहने हैं। इसका मतलब धोए नहीं। सरफ साबुन खत्म हो रहा था पिताजी। अरे जाके लिया ना, 10 रुपए की सरफ साबुन आवे। अर नू कह ना मुझे धोने नहीं। पिताजी, मेरे पे तो मेरे ही कपड़े नहीं धुलते, थारे कहाँ से धो के दूंगी? अरे मैं धोऊंगा फिर। अरे बालकों के होते हुए मैं कपड़ा धोता अच्छा लगूंगा के? पिताजी, थमें कौन सा बाहर जाना, घर में ही तो बैठे रहो, पड़े रहो फिर। हाँ तो सड़ा दूं ना, थोड़े दिन में ना बदबू उठ जाएगी, कोई मुझे धोरे भी ना बैठाने का। तो ठीक है पिताजी, कोई थारे धोरे नहीं आके बैठेगा, नहीं तो चाय बनानी पड़ जाएगी। वैसे भी म्हारे पे अपनी चाय तो बनती नहीं। मैं तो तमें अब जा बोझ दिखण लगा, जो मेरे कपड़े नहीं धो सकते तम। लेण आई तू? भाई, सच्ची बताऊं, मैं कॉलेज गई थी ना, तो वहाँ कैंटीन में मैं रोटी नहीं खा के आई और मुझे भी बहुत तेज की भूख लग रही है। मेरी भी रोटी बना दियो भाई दो। हाँ, पिताजी के सामने तो ऐसी कह रही थी, मैं ना बनाऊं इब जा, मैं तो अपने और पिताजी की बनाऊंगा बस। भाई, मैं भी तेरे साथ लग जाऊं? चल ठीक है, बनाऊं तेरी भी, नहीं तो फिरेगी भूखी मरती। आ जा ले, पाणी गेर, गेर। बस, बस। ले, थोड़ा और गेर। यू के कर दिया तन्ने इसमें? ज्यादा पानी गेर दिया। भाई, तूने जितना कहा इतना ही तो पानी गेरा मैंने। पिताजी, आइयो एक बार। अरे, यो के करा तुमने? पिताजी, इन्ना ज्यादा पानी गेर दिया। पिताजी, इनने कहा था कि पानी गेर, पानी गेर, फिर मैंने गेर दिया। अरे, ये तो झकोल मचा दिया। हाँ, रोटी बना लेता यो। अरे, कुछ सीखा भी नहीं सीखा तुमने। रोटी बनेगी इसकी? पिताजी, गुस्सा ना करो, एक काम करो, इसके पूड़े बना दो, पूड़े। हाँ, पूड़े बना ले। पिताजी, पूड़ी की नहीं है तो मुझे ऐसा लगे इसमें और पानी गेरना पड़ेगा। चले, पानी गेर इसमें। बस, बस, अरे, बस, क्या कर रहे तम यो? पिताजी, इसके तो पूड़े भी ना बनने के जा। तम काम ऐसा कर रहे, रोटी को कहा था तुमने, और के कर दिया यो? पिताजी, एक काम करें। के? भूख तो लगी रही, इसे गिलास में घाल के पी लूंगे, भूख ही तो भगानी। अरे तम तो पागल हो लिए पागल, मैं तो रामफल के जाऊं, दो रोटी उसका खा आऊंगा, तम कुछ करो अपना। भाई, पिताजी तो रामफल के जा लिए, मैं किसके जाऊं? अब मैं क्या करूं? ले, मैंने भी हाथ धो लिए इसमें ही। अब भैया, मैं भी अपना कहीं और इंतजाम करूं चल के। भाई, एक बात बोलूं, ऐसे कर रहे हम, ऐसे तो भूखे ही मर जावेंगे। भाभी को लिया तो, इससे बढ़िया तो। तू सही कह रही। भाभी अच्छी थी। बिना लुगाई के घर ही ना चलता। भाई, फिर तू कल ही जाके लिया भाभी को, मैं तो नू भूखी मर जाऊंगी। ये तू के, भूखे तो हम भी मर रहे। चल, एक बार मैं पिताजी से बात करूं चल के। चल, पिताजी से पूछूं। पिताजी रामफल के जा रहे, चल हम होटल में खाना खा के आएंगे। चल। पिताजी, एक बात कहूँ? क्या? उसे दिव्या को ले आऊं जाके? हाँ भाई, ले आओ। उसकी अहमियत का हमें आज पता चल रहा कि बहू घर की लक्ष्मी हो, उसके बिना घर वीरान वीरान हो रहा। सही कह रहे पिताजी, मैं भी भैया को यही कह रही कि जाके भाभी को ले आइए। जैसे भी करके उसे लिया, हम उससे हाथ पैर जोड़ लेंगे, माफी मांग लेंगे, पर उसे जरूर ला बहू। पिताजी, हमने उसे बहुत दुख दिए, हमने कभी उसकी अहमियत नहीं समझी। सही। हर टाइम उसे डांटे थे, धमकावे थे, वो बेचारी पूरा दिन लगी रहती। सही कह रहे हो भैया, मैं भी भाभी की कदर नहीं समझ पाई, लेकिन आज भाभी नहीं है तो मुझे पता है कि हाँ, भाभी की कदर कितनी थी इस घर में और कितनी होनी चाहिए। मैंने कभी भी उनकी इज्जत नहीं की। मैं तो अपनी गलती की माफी मांग लूंगी भाभी से। तो ठीक है पिताजी, मैं कल सुबह होते ही चला जाऊंगा। हाँ बेटा जा, जैसी भी है, है तुम्हारी। दिन में को 10-10, 12-12 चाय दिया करती मुझे। उसके जाने के बाद आज मुझे एहसास हो रहा, वाकई में लो भी घर की बेटी हो। सही कह रहे पिताजी। चलो, अब खाने का कैसा करोगे बताओ? मैं होटल से ले आऊँ, वहाँ से खा लेंगे। अब रोज रोज तो होटल से भी ना खाई जाने की म्हारे पे। चल बेटा, आज तो कर ले जैसे भी एडजस्ट करे, और कल को सुबह उठते ही बहू को लिया बेटा तू। ठीक है पिताजी। भैया, मैं भी चलूं? चल आ। ठीक है पिताजी। ठीक है। तुम लौटो। भाभी आई जाएगी। तुम लौटो पिताजी, मैं अभी आ रहा। ठीक है बेटा, जल्दी आइयो। ले भाई चाय। ला बहन। भाई, मुझे तो बहुत चिंता सी हो रही है उनकी, पता नहीं कैसे खा रहे होंगे, उन्हें तो बनाना भी नहीं आता भाई। तू चिंता क्यों कर रही है? जब मैं तुझे लेने गया था, मैंने देखा वो तेरी कितनी कदर करता था। भैया, वो तो उन्होंने गुस्से में बोल दिया था। भैया, आप कहो तो मैं एक बार उनसे फोन पे बात कर लूं? ना बहन, तू फोन मत करियो उसको। वो तुझे फोन करेगा ना, तो वो ज़्यादा अच्छा रहेगा। भैया, मुझे घर बसाना है, उजाड़ना नहीं। क्या फर्क पड़ता है उन्होंने मुझे कॉल नहीं करी, मैं ही कर लेती हूँ उन्हें फोन। ठीक है बहन, जैसी तेरी मर्जी। भाई साहब, नमस्कार। नमस्कार। अरे भाई साहब, बैठो। आपके लिए चाय ले आऊं बना के? नहीं नहीं, मैं चाय पीकर आया हूँ। और भाई साहब, मैं ना अपनी गलती पे बहुत शर्मिंदा हूँ, हमें माफ़ कर दो। मैं ना दिव्या को लेने के लिए आया हूँ, आप इसे हमारे साथ भेज दो। नहीं जी, मैं नहीं भेज रहा इसे। जिस घर में इसकी इज्जत ना हो, वहाँ जाके क्या करेगी? मरते मरते बची है। भैया, हमें हमारी गलती का एहसास हो गया है। दिव्या, तू मेरे साथ चल, हम दोनों अपना घर अच्छे से बनाएंगे अब। नहीं नहीं, ये कहीं नहीं जाएगी। भैया, मुझे जाने दो ना इनके साथ, और वैसे भी इनका भी मेरे अलावा कौन है? जा बहन, तेरी खुशी में हमारी खुशी। दिव्या, तुम अंदर से अपना बैग ले आओ। ठीक है। पिताजी, वैसे हमने भाभी के साथ बहुत गलत किया है। भैया भाभी का घर उजाड़ने में सबसे बड़ा हाथ मेरा ही है। मैंने ही उनका घर बर्बाद कर रखा है। सही कह रही है बेटी। पिताजी, भाभी। खुश रहो बेटा। मुझसे बहुत बड़ी गलती हुई है बेटा, हो सके तो मुझे माफ कर देना। पिताजी, आप हाथ मत जोड़ो। बेटी, आज तो हाथ जोड़ लेने दे, मैंने आज तक तेरी कदर ना करी। हाँ भाभी, पापा सही कह रहे हैं, और मुझे भी माफ कर दो भाभी। आज से हम सारे हंसी खुशी रहेंगे और मिलके रहेंगे भाभी। बेटी, तेरे जाने के बाद पता चला कि बहू की क्या कदर होती है। और बेटी, मुझे माफ कर दे। पिताजी, अब जब आपने भाभी से माफी मांग ही ली और भाभी ने आपको माफ कर दिया, तो भाभी, एक बात बोलूं आपसे? बोलो। इसी बात पे एक एक कप चाय हो जाए। अभी लाती हूँ बना के।